سب سے پہلے آپ کو کراچی سے خبر دیں گے۔ ایران کے صوبے خراسان کے گورنر محمد حسین پاکستان پہنچ گئے ہیں۔ وزیر توانائی سندھ ناصر شاہ نے خراسان کے گورنر محمد حسین کو خوش آمدید کہا۔ ایرانی کونسل جنرل حسن نوریان، ایڈیشنل آئی جی جاوید عالم اوڈھو بھی موجود تھے۔ اس موقع پر کمشنر کراچی اور پیپلز پارٹی کے رہنما شہزاد میمن بھی موجود تھے۔ ٹرمپ انتظامیہ نے نیو میڈیا کو وائٹ ہاؤس بریفنگ میں شرکت کی اجازت دے دی۔ کانٹینٹ کریٹرز، پوڈ کاسٹرز، سوشل میڈیا انفلوئنسرز وائٹ ہاؤس میں بریفنگ میں شرکت کر سکیں گے۔ پریس سیکرٹری وائٹ ہاؤس کیرولین لیوٹ نے پہلی بریفنگ میں اقدام کا اعلان کیا۔ کیرولین نے بتایا کہ نیو میڈیا کے لوگ بریفنگ میں سوال بھی کر سکیں گے۔ آزاد صحافیوں، پوڈ کاسٹرز، سوشل میڈیا انفلوئنسرز کا خیر مقدم کرتے ہیں۔ ٹرمپ نیو میڈیا منظرنامے کے مطابق اپنی انتظامیہ کے اثر نو ترتیب چاہتے ہیں۔ It is a priority of this White House to honor the First Amendment. And it is a fact that Americans are consuming their news media from various different platforms, especially young people. And as the youngest press secretary in history, thanks to President Trump, I take great pride in opening up this room to new media voices to share the president's message with as many Americans as possible. In doing so, number one, we will ensure that outlets like yours, Axios and Breitbart, which are widely respected and viewed outlets, have an actual seat in this room every day. We also, again, encourage anybody in this country, whether you are a TikTok content creator, a blogger, a podcaster, if you are producing legitimate news content, no matter the medium, you will be allowed to apply for press credentials to this White House. And as I said earlier, our new media website is whitehouse.gov/new media. And so we encourage people to apply. Again, as long as you are creating news-related content of the day and you're a legitimate independent journalist, you're welcome to cover this White House. فلسطین کی صورتحال پر اقوام متحدہ کی سلامتی کونسل کا اجلاس نیو یارک میں اجلاس کے دوران اقوام متحدہ کے امدادی ادارے انروا کے سربراہ بھی شریک ہوئے۔ اسرائیل کا انروا پر فلسطینیوں کے لیے امدادی کاموں کو بند کرنے کے لیے دباؤ۔ اسرائیل نے انروا کو آپریشن بند کرنے کے لیے 48 گھنٹے کا وقت دے دیا۔ اسرائیل غزہ جنگ کے دوران پہلے ہی انروا پر پابندی لگا چکا ہے۔ سربراہ انروا فلپ کا کہنا ہے کہ اسرائیلی پابندیوں سے فلسطینیوں کو نقصان ہوگا۔ اسرائیل پہلے ہی انروا کے تمام رابطے کاٹ چکا ہے، مسائل میں اضافہ کر رہا ہے، فلسطینیوں کی زندگیوں کو نقصان پہنچا رہا ہے۔ اسرائیل کے غزہ میں امدادی کاموں میں مصروف انروا پر پابندی کی امریکہ نے حمایت کر دی۔ یو این میں امریکی نمائندے نے کہا انروا اسرائیلی پابندی کے اثرات کو بڑھا چڑھا کر پیش کر رہی ہے۔ امریکہ اسرائیل کے انروا کو بند کرنے کے فیصلے کی حمایت کرتا ہے۔ اقوام متحدہ پاپولیشن فنڈ کی فلسطین شاخ نے انروا کی حمایت کر دی۔ یکجہتی کا اظہار کرتے ہوئے کہا انروا فلسطینیوں کے لیے لائف لائن ہے۔ یو این ایف پی اے انروا کے ساتھ ہے۔ اور اب بات کریں گے چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو کی امریکہ روانگی اچانک ملتوی ہو گئی۔ بلاول بھٹو زرداری کو امریکہ کے لیے بذریعہ دبئی روانہ ہونا تھا۔ بلاول بھٹو اور سیکیورٹی سٹاف کی کراچی ایئرپورٹ پر بورڈنگ بھی ہو چکی تھی، مگر وہ اچانک بیرون ملک روانہ ہونے کے بجائے بلاول ہاؤس واپس چلے گئے۔ قومی اسمبلی اور سینٹ سے منظوری کے بعد متنازع پیکا ترمیمی بل توثیق کے لیے صدر کو بھیج دیا گیا۔ سینٹ میں پیکا ایکٹ میں متنازع ترمیم کا بل خصوصی رائے سے منظور کیا گیا۔ ایوان میں اپوزیشن نے شدید احتجاج کیا۔ عوامی نیشنل پارٹی کے رکین نے پیکا ایکٹ کی مخالفت کی اور ایوان سے واک آؤٹ کر گئے۔ صحافیوں نے بھی پریس گیلری سے واک آؤٹ کیا۔ پیکا ایکٹ نامنظور کے نعرے۔ سینٹ میں پیکا ایک ترمیمی بل پیش کرتے ہوئے وفاقی وزیر رانا تنویر حسین نے کہا شبلی فراز دل سے ہمارے ساتھ ہیں۔ اس قانون کی ضرورت کا انہیں بھی احساس ہے۔ سوشل میڈیا کو ریگولیٹ کرنے کی ضرورت ہے۔ معاشرے میں شر پھیلایا جا رہا ہے۔ اس قانون سے بہتری آئے گی۔ شبلی فراز بولے پیکا ایکٹ میں متنازع ترمیم پاکستان کو پیچھے لے جائے گی۔ Of Interior Minister, I move that the bill further to amend the Prevention of Electronic Crimes Act 2016, the Prevention of Electronic Crimes Amendment Bill 2025. سلوک ہمارے ساتھ کیا کیا ہے ذرا آپ سن لیں۔ شبلی فراز صاحب بڑے محترم ہیں، انہوں نے آلموسٹ اس بل کی سپورٹ کی ہے۔ یہ صرف سوشل میڈیا کو ڈیل کرے گا۔ بڑی زیادتی ہوتی ہے سوشل میڈیا پہ، بہت سارا گند ہے اور کنٹرول کرنے کے لا ہونا چاہیے۔ دل میں یہ بھی ساتھ ہے، لیکن اگر کوئی چیز ہے کل کو امینڈمنٹ لے آئیں، پرائیویٹ ممبرز ڈے پہ لے آئیں، اگر کوئی اچھی بات ہوتی ہے تو ہم تو ویلکم کریں گے۔ قانون سازی اس ہاؤس کا بنیادی مقصد ہے ایسے قوانین بنائیں جس سے کہ آسانیاں ہوں، لیکن جب قانون بغیر کسی مشورے کے، خاص طور پہ ان لوگوں سے جن کے بارے میں یہ
बिल है उनके साथ बैठते हैं, इससे पॉलिटिकल विक्टिमाइजेशन उसमें जोर आएगा। जर्नलिस्ट या वो लोग जिनका के ये पेशा है, उनके साथ तो हमने कोई मशवरा ही नहीं किया। कानून ऐसे नहीं पास होते, ऐसे कवानीन इस मुल्क को पीछे ले जाएंगे। PFUJ की अपील पर पीका एक्ट के मुतनाज़ तरमीम की मंजूरी के खिलाफ सहाफ़ी सराफा एहतजाज। इस्लामाबाद में सहाफ़ी डी चौक पहुँच गए। पुलिस की रोकने की कोशिश, सहाफ़ियों ने खारदार तारें अबूर कर लीं। कराची में प्रेस क्लब के बाहर सहाफ़ियों का एहतजाज। लाहौर प्रेस क्लब के सामने ज्वाइंट एक्शन कमेटी का मुजाहरा। फैसलाबाद, सखर और क्वेटा में भी सहाफ़ियों ने एहतजाज किया। सिंध हुकूमत के अहम वजीर से पीका कानून पर बात की। वजीर को कहा सदर जरदारी ज्वाइंट एक्शन कमेटी से बात करें। सीनियर सहाफ़ी मज़हर अब्बास के प्रोग्राम खबर मोहम्मद मालिक के साथ में गुफ्तगू बताया। वजीर ने कहा सदर तक पैगाम पहुँचा दूँगा। अगर आज रात उन्होंने दस्तखत ना किए, वजीर की बातों से लगा सदर मुमलिकत बिल पर दस्तखत कर देंगे। ये अभी शाम को ही एक रिसेप्शन में सिंध गवर्नमेंट के एक बहुत ही अहम वजीर मिले। उनसे हमने यही बात की, जरदारी साहब ज्वाइंट एक्शन कमेटी के साथ मीटिंग करें, बुलाएं, उनसे बात करें, उनकी बात सुनें और देखें उनकी बात में कितना वजन है। मिनिस्टर ने ये कहा कि जी मैं कोशिश करूंगा कि मैसेज पहुंच जाए, बशर्ते कि वो आज रात साइन ना कर दें। जो अंदाज है उससे तो ये लगता है कि शायद साइन कर दें, लेकिन जो आज हमारा प्रोटेस्ट हुआ है उस प्रोटेस्ट का प्रेशर कहीं ना कहीं फील किया गया हो। अगर ये दस्तखत नहीं होते तो मैं समझता हूं कि आज के प्रोटेस्ट की बहुत बड़ी कामयाबी होगी। अगर ये दस्तखत हो जाते हैं तो हम तो लड़ाई लड़ते रहे हैं, हम लड़ाई लड़ते रहेंगे। दस्तखत करने का मतलब ये कि वो सिर्फ मुल्क के सदर ही नहीं हैं, वो पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंटेरियन के भी सदर हैं। अगर वो दस्तखत करते हैं तो इसका मतलब ये कि पीपल्स पार्टी की कंसर्न इसमें शामिल है। मुज़ाकरात आउट, मौलाना इन। PTI वफ्द हुकूमती कमेटी के पास नहीं गया, मौलाना के घर पहुंच गया। मौलाना फजलुर रहमान ने खुद इस्तकबाल किया। कामरान मुर्तज़ा कहते हैं जो राब्ते रुक गए थे वो बहाल हो गए। इसहाक डार ने मायूसी का इजहार करते हुए कहा PTI वाले आते तो हम आज जवाब देते। बरतानवी वज़ीर-ए-आज़म ने 4 पाकिस्तानी निजात अरकान पार्लियामेंट को नई जिम्मेदारियाँ सौंप दी। अफजल खान को वज़ीर-ए-आज़म के तिजारती एलची बराए तुर्की की जिम्मेदारियाँ सौंपी गई हैं। यास्मीन कुरैशी को मिस्र, नासिया को इंडोनेशिया और मोहम्मद यासीन को पाकिस्तान के लिए खुसूसी तिजारती एलची बनाया गया है। खुसूसी तिजारती एलची इन ममालिक के साथ तिजारती ताल्लुकात मजबूत बनाने में खिदमत अंजाम देंगे। और अब बात करेंगे बरतानवी हुकूमत के नए तिजारती नुमाइंदे बराए पाकिस्तान मोहम्मद यासीन ने AIB न्यूज़ से खुसूसी गुफ्तगू करते हुए कहा है जल्द PIA की परवाज़ें बहाल होंगी। दोनों ममालिक के दरमियान तिजारत के फ़रोग़ में किरदार अदा करूँगा। उन्होंने हमारे नुमाइंदे फरीद कुरैशी से गुफ्तगू में मज़ीद क्या कहा, ये देखते हैं। मोहम्मद यासीन MP मौजूद हैं जिन्हें आज ही ट्रेड एनवाई तैनात किया गया है पाकिस्तान के लिए। यासीन साहब बताइए कि आपकी तरजीहात क्या होंगी कि पाकिस्तान और बरतानिया के माबैन जो ट्रेड है वो भी बढ़ सके। प्राइम मिनिस्टर UK का बड़ा शुक्रिया अदा करता हूँ जिन्होंने मुझे ये जिम्मेदारी दी, और मैं कोशिश करूँगा कि दोनों मुल्कों को, पाकिस्तान और UK को, जो एक अजीम मुल्क है, ये इनको करीब लाया जा सके, ट्रेड को इम्प्रूव किया जा सके, और स्पेशली इन्वेस्टमेंट जो पाकिस्तान में हुई और पाकिस्तान से यहाँ पर लाई जा सके, और दोनों मुल्कों के जो तलकात हैं उनको बेहतर से बेहतर किया जा सके। ये बताइए कि ट्रेड के लिए फ्लाइट्स भी जरूरी हैं, पाकिस्तान से PIA की फ्लाइट्स नहीं आ रही यहाँ पे, उसका भी आपको उम्मीद है कि जल्दी उसमें आप रोल को प्ले कर सकेंगे? वेरी रिसेंटली मेरी जो ट्रांसपोर्ट सेक्रेटरी हैं उनके साथ मुलाकात हुई थी यहाँ पर। फिर जो PIA की कंट्री की मैनेजर है इस मुल्क के अंदर, उनके साथ मेरी मीटिंग हुई है, और मुझे पूरी उम्मीद है कि इंशाल्लाह चंद महीनों में फ्लाइट्स चलेंगी। अभी तक इसका मुकम्मल फैसला तो नहीं हुआ, लेकिन मुझे पूरी उम्मीद है कि ये PIA दोबारा चलेगी, क्योंकि PIA का बहुत ज्यादा नुकसान हुआ है, PIA के ना होने का बहुत ज्यादा नुकसान हुआ है हमारे इस कम्युनिटी को, इस मुल्क के अंदर। पाकिस्तान से मैंगो और राइस यहाँ पे आता है, यहाँ से पाकिस्तान कौन सी चीज एक्सपोर्ट हो सकती है, और ट्रेड आपके ध्यान में कौन सी बेसिक चीजें हैं कि ये इस इंडस्ट्री में ट्रेड बढ़ेगी? सोसाइटी में हमारा ताउन बड़ा जरूरी है दोनों मुल्कों के दरमियान। इसके अलावा जो स्टूडेंट यहाँ पर आते हैं वो भी एक इम्पोर्टेंट चीज़ है, और हमें लेबर इस मुल्क के अंदर भी चाहिए। तो ये बहुत सारी चीज़ें जो है जो हम जो इम्प्रूव कर सकते हैं। मेरा रब्ता है जो ब्रिटिश हाई कमिश्नर इस्लामाबाद है यानी मेरिट, उनके साथ भी, और यहाँ के जो पाकिस्तान के हाई कमिश्नर हैं, इन सब से मिलकर इंशाल्लाह वो हम रास्ते निकालेंगे और ये कोशिश करेंगे कि दोनों मुल्कों के दरमियान जो ट्रेड डील्स हैं वो बेहतर से बेहतर। एज ट्रेड एनवाई फर्स्ट विजिट आपका हम एक्सपेक्ट कर सकते हैं? तो अभी तो मैं ब्रीफिंग लूंगा डिपार्टमेंट से, ट्रेड डिपार्टमेंट मुझे हमें ब्रीफिंग देंगे, फिर मैं यहाँ पे हाई कमिश्नर साहब, पाकिस्तान के हाई कमिश्नर साहब से मिलूंगा, उसके बाद जो हाई कमिश्नर इस्लामाबाद से उनसे रब्ता होगा, तो इंशाल्लाह ये जल्दी होगा इंशाल्लाह। थैंक यू वेरी मच।
पंजाब इंस्टीट्यूट ऑफ कार्डियोलॉजी में 2 सीनियर डॉक्टर्स के माबैन झगड़े का मामला। सेक्रेटरी सेहत पंजाब अजमत महमूद ने एक्शन लेते हुए दोनों डॉक्टर्स को महकमा सेहत को रिपोर्ट करने का हुक्म देते हुए 3 रुकनी कमेटी तश्कील दे दी। कमेटी में एग्जीक्यूटिव डायरेक्टर डॉक्टर बिलाल मोहिउद्दीन, आहद डोगर, MSPIC डॉक्टर शुएब असलम शामिल हैं, जबकि डॉक्टर बिलाल मोहिउद्दीन कमेटी के कन्वीनर होंगे। 2 रोज़ में कमेटी रिपोर्ट सेक्रेटरी सेहत पंजाब अजमत महमूद को पेश करेगी। कमेटी डॉक्टर्स की लड़ाई में जिम्मेदारों का तयन करेगी। दोनों डॉक्टर्स को सेक्रेटेरिएट ऑफिस रिपोर्ट करने के अहकाम जारी कर दिए गए। गुज़िश्ता रोज़ सीनियर रजिस्ट्रार डॉक्टर एजाज खरल और AP डॉक्टर जिशान के दरमियान लड़ाई हुई थी। मीठे पानी की झीलें, सरसब्ज जंगल, दिलकश जजीरे। सांगड़ का चुटियारी डैम सयाहत का बड़ा मरकज बन सकता है। बरसों से नजरअंदाज तफरीह मुकाम पर तरक्याती काम शुरू कर दिए गए। मोहम्मद इलियास अंजुम की रिपोर्ट। चुटियारी डैम 120 से जायद मीठे पानी की झीलों, सरसब्ज जंगलात और खूबसूरत जजीरों के बायस एक दिलकश सयाहती मकाम बन सकता है, बशर्ते के सयाहों को बुनियादी सहूलियात और तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाए। तो इतने बेहतरीन तफरीह मकाम पे कोई सहूलियात नहीं है इतनी जो होनी चाहिए। एक अरसे से चुटियारी डैम तक पहुँचने के रास्ते खराब हालत में थे, लेकिन हाल ही में पीपल्स पार्टी ने सड़कों की तामीर और बुनियादी सहूलियात की फराहमी के मंसूबे शुरू किए हैं। शाहजादा मरी साहब ने यहाँ पे और मुंडजमा वाली दी है, काम चल रहा है। स्ट्रीट लाइट का भी टेंडर होने वाला है। चुटियारी डैम को जदीद सहूलियात से मुज़य्यन करके न सिर्फ इसे एक बेहतरीन सियाहती मकाम बनाया जा सकता है, बल्कि मकामी अफराद के लिए रोजगार के नए मौके भी पैदा किए जा सकते हैं। कैमरा टीम के हमरा मोहम्मद इलियास अंजम, ARY न्यूज, सांगड़। और अब बात करेंगे रंग बिरंगे गुलदस्तों में इंतहाई जहरीले पौधे के इस्तेमाल का इंकशाफ। शहर शहर जहरीली बूटी के गुलदस्तों की खुलेआम फरोख्त का जड़ी बूटियों से फरोख्त। दूसरी जानिब लाहौर की खूबसूरती में इजाफा करने वाली नहर की भल सफाई आखिरी मराहिल में दाखिल हो गई। रिपोर्ट कर रहे हैं नज़ीर भट्टी। BRB नहर से निकलकर शहर को खूबसूरत बनाने वाली 37 किलोमीटर लंबी लाहौर कनाल बैराज की इन दिनों भल सफाई जारी है। मुगलिया दौर में बनाई जाने वाली इस नहर की खूबसूरती के चर्चे हर जुबान पर, मगर गंद के साथ इदारों की नाहली की वजह से इसे ज़ाय किया जा रहा है। लोगों ने जो गंदे पैप डाल दिए हुए इसमें, तो वो फिर नहर तो नाना रही। यहाँ पर सफाई होनी चाहिए, यहाँ पर बैठने की जगह होनी चाहिए। लोग गर्मी में इंजॉय करने आते हैं। जब यहाँ का माहौल ही नहीं ठीक होगा तो मुझे पता चलेगा कि यहाँ पर गंदे पाइप चले में मैं तो कभी भी फैमिली लेकर नहीं आऊँगा। लोग तो तरसते हैं नहरों को, लेकिन जो यहाँ भी हालत हो रही है ना, सारा सीवर का पानी इसके अंदर गिर रहा है। गोबर लाते हैं ये रेडियो में, और वो जो हैंड ट्रॉली होती हैं उससे वो सारा गोबर जो होता है ना वो नहर के अंदर फेंक देते हैं। बल सफाई का अमल आइंदा चंद दिनों तक जारी रहने की तवक्को है। महकमा पाशी की तरफ से नहर की बल सफाई काबिल तहसीन है। इसे सारा साल साफ रखने में शहरी ताउन करें तो खूबसूरती में मजीद इजाफा हो सकता है। कैमरामैन आफ्ताब अहमद के साथ नज़ीर भट्टी, ARY न्यूज़, लाहौर। गवर्नर सिंध कामरान खान टिसोरी का कहना है कि मौजूदा हालात में लग रहा है हुक्मरानों को कोई फिक्र नहीं। वफाकी उर्दू यूनिवर्सिटी खंडरात का मंजर पेश कर रही है। गवर्नर हाउस सिंध को यूनिवर्सिटी बनाने का वादा बानी PTI ने किया था, लेकिन इसे MKM का गवर्नर पूरा कर रहा है। अनवर खान की रिपोर्ट। गवर्नर सिंध कामरान खान टिसोरी ने कराची में वफाकी उर्दू यूनिवर्सिटी के सालाना कन्वोकेशन से खिताब करते हुए कहा कि वफाकी उर्दू यूनिवर्सिटी के साथ ज्यादती इसलिए की जा रही है कि वो कराची की यूनिवर्सिटी है, लेकिन इस्लामाबाद जो कराची के टैक्सों पर चलता है वहाँ कोई मसला नहीं। मेरी जो सपोर्ट इस कराची में मौजूद वफाकी मजबूर यूनिवर्सिटी को दोबारा वफाकी उर्दू यूनिवर्सिटी में तब्दील करने में जो किरदार मैं अदा कर सकूंगा, इंशाअल्लाह मैं करूंगा। तकरीब से खिताब करते हुए वफाकी खालिद मकबूल सिद्दीकी ने कहा कि जो 1% टैक्स नहीं देते वो सिंध के 100% टैक्स पर काबिज हैं। जो 100% बजट कमा के देते हैं उनका 1% भी इस बजट पे हक नहीं रहता, और जो 1% भी टैक्स नहीं देते हैं वो 100% सिंध के बजट के मालिक बने। वफाकी उर्दू यूनिवर्सिटी के हालात भी बदलेंगे और ये यूनिवर्सिटी बढ़ के पूरे पाकिस्तान में जाएगी, फैलेगी। कॉन्वोकेशन में डिग्री हासिल करने वाले तलबा व तालिबात में गवर्नर सिंध कामरान खान टिसोरी, वाइस चांसलर ज़ाब्ता खान शिनवारी और वफाकी वज़ीर तालीम डॉक्टर खालिद मकबूल सिद्दीकी ने स्नात तकसीम की। तकरीब के मौके पर मौजूद वालिदैन का कहना था कि हमने दिन रात मेहनत करके अपने बच्चों को तालीम के जेवर से आरास्ता किया है। उम्मीद है कि वो कौमी खिदमत करेंगे। कैमरामैन दिशान महबूब के साथ अनवर खान, ARY न्यूज़, कराची।
خانیوال میں ووکیشنل ٹریننگ انسٹیٹیوٹ میں ہنر روزگار میلے کے نام سے تقریب منعقد کی گئی، جس کا مقصد نوجوانوں کو مختلف ہنر سکھا کر انہیں روزگار فراہم کرانا تھا۔ ساجد خان کی رپورٹ۔ PTI میں سجائے گئے ہنر روزگار میلے میں چیئرمین خالد مسعود چودھری، ڈپٹی کمشنر ڈاکٹر سلمہ سلیمان، ADCG شہر کے معروف تاجر و سماجی رہنما رانا محمد لطیف، VTI کے طلبہ و طالبات، سول سوسائٹی سے تعلق رکھنے والے افراد اور صحافیوں نے شرکت کی۔ ہنر روزگار میلے میں ووکیشنل ٹریننگ انسٹیٹیوٹ کے طلبہ و طالبات نے نہ صرف اپنے ہنر سے متعلق اسٹال سجائے بلکہ پنجاب کی ثقافت کو اجاگر کرنے کے لیے بھی خوبصورت اسٹال سجائے گئے، جن میں تقریب کے شرکاء نے خاصی دلچسپی دکھائی۔ VTI انتظامیہ نے مختلف کمپنیوں کے HR ڈپارٹمنٹ سے لوگ بلائے، جنہوں نے ہنر سیکھنے والے 40 بچوں کو نوکریاں فراہم کی۔ یہ ایک بہت ہی اچھا سٹیپ ہے جس سے وہ بچے بچیاں جو زکوٰۃ ریسیپینٹ فیملیز سے تعلق رکھتے ہیں وہ اپنے پاؤں پہ کھڑے ہو جائیں گے اور ملک کی ہماری معیشت میں اور یہاں لوکلی بھی اور باہر جا کے بھی ایک فعال کردار ادا کریں گے۔ VTI مطلب ایک بہت اچھا ادارہ ہے اور یہ جتنے ٹیکنیکل لوگ پیدا کر رہا ہے یہ ہمارے ملک اور قوم کے لیے آگے مستقبل ان کا بھی بنے گا اور ہمارے ملک کے لیے بھی یہ بہت اچھے ثابت ہوں گے، کیونکہ ہم اپنے آپ کو اسکلفل بنائیں گے تو ظاہر سی بات ہے ہم فیوچر میں اچھی جاب حاصل کر سکیں گے اور اچھے سے اپنا کنٹریبیوٹ کر سکیں گے کسی بھی انڈسٹری میں، کسی بھی ویل آرگنائزڈ انسٹیٹیوٹ میں۔ VTI کی جانب سے طلبہ و طالبات کو مختلف شعبوں میں ہنر سکھانے کے اقدام کو شہریوں نے خوب سراہا۔ کیمرامین محمد شفیق کے ہمراہ ساجد خان، ARY نیوز خانیوال۔ ضلع مٹیاری میں سرسوں کے لہلہاتے کھیتوں نے ماحول کو سحر زدہ کر دیا ہے۔ ماحول دوست اور قدرتی فوائد سے مالامال سرسوں کی فصل موسم سرما میں مٹیاری کی شناخت بنتی جا رہی ہے۔ امتیاز علی چنا کی رپورٹ۔ موسم سرما میں ہر طرف سرسوں کے کھیتوں نے ماحول کو خوبصورت کر دیا ہے۔ سرسوں کے فصل منافع بخش کاروبار ہونے کے ساتھ ساتھ کئی فوائد بھی حاصل ہو رہے ہیں۔ مٹیاری ضلع میں پہلے یہ کم ہوتی تھی سرسیں، ابھی بہت ہو رہی ہے۔ 3-4 سال ہو گئے ہم نے یہ لگائی ہے، اس پہ منافع بھی بہت ہے، کنک سے یہ اچھی ہے۔ کم وقت اور کم خرچ کے باعث ضلع مٹیاری کے کاشتکار اب روایتی فصلوں سے ہٹ کر سرسوں کی فصل کاشت کرنے کو ترجیح دے رہے ہیں۔ یہ سرسوں کا فصل کم ٹائم میں اچھا منافع دیتا ہے، کم خرچہ بھی دیتا ہے، لگاتا ہے۔ سرسوں کی فصل اپنی خوبصورتی کی وجہ سے ماحول کو سیر زدہ کر دیتی ہے، جبکہ کاشتکاروں کے لیے بھی کم وقت میں زیادہ منافع کا سبب بن رہی ہے۔ کیمرامین خلیل احمد کے ساتھ امتیاز علی چنا، ARY نیوز مٹیاری۔ نیوز بلیٹن سے فی الحال اتنا ہی، حاضر ہوں گے ہیڈ لائنز کے ساتھ۔